दिसंबर के लिहले जनमवा मरियम के लालनमा 25 दिसंबर के लिहले जनमवा मरियम के लालनमा ए हो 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 मरियम के लालनमा चरनी में लिहले जनमवा मरियम के लालनमा चरनी में लिहले जनमवा मरियम के लालनमा स्वर्ग के छोड़ यीशु दुनिया में आइले पाप से साफ करके मुक्ति दिलाइले स्वर्ग के छोड़ यीशु धरती पर आइले पाप से साफ करके मुक्ति दिलाइले झूमे लागल दुनिया जहानवा मरियम के लालनमा चरनी में लिहले जनमवा मरियम के लालनमा अहिले जब से दुनिया में चमत्कार कइले सत्य मार्ग रहिया सबके देखइले अहिले जब से दुनिया में चमत्कार कइले सत्य मार्ग रहिया सबके देखइले दीपू भोजपुरिया गावे भजनमा मरियम के लालनमा चरनी में लिहले जनमवा मरियम के लालनमा।